नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज फिर लेइयै आई आं अपने डुग्गर दा इक होर सोआद, जिसी बनाने आस्तै असें पैह्लें कनका दा दुद्ध कड्ढने पौना, जिसी वीट मिल्क बी आखदे न। ते इसी कनका गी में शैल करियै पैह्लें ताली लेआ हा, ते तालने दे बाद इसी में धोन लग्गी आं। एह् साढ़ी नमीं गै कनक ऐ, वैसे परानी दी बी बनी सकदा, पर जेह्ड़ी नमीं कनक होंदी ऐ, ओह्दे च कोई स्मैल बगैरा निं होंदी ऐ, मुश्क बगैरा कोई निं होंदी। ते इसी में धोइयै रातीं सेड़ी ओड़ना। ते सवेरै उट्ठियै एह् दिक्खो हां, सवेरै जिसलै असें इसी दिक्खेआ ते एह्दे च इ'यां बुरबुरियां उट्ठना शुरू होई दियां, ते इ'यां इक लेयर जन एह्दे उप्पर आई गेदी, इ'यां मलाई जन आई दी ऐ ना। इसी हून असें साफ करी लैना शैल करियै। ते कनक जेह्ड़ी ऐ, गर्मियें दे दिनें गली जंदी ऐ झट्ट गै। रातीं तुस अगर सेड़दे ओ ते सवेरे गी ओह् गली गेदी होंदी ऐ। एह् दिक्खो, है ना, दुद्ध जन निकलना शुरू होई गेदा एह्दे चों। ते बस इसी असें हून, जेह्ड़ी उप्पर आई दी ऐ बूरी जन, इसी असें हून शैल करियै धोई लैना। ते उसलै तक धोना जां तक थुआढ़ी पानी जेह्ड़ा ऐ ओह् बिल्कुल नकेबला निं आई जाए ते बिल्कुल साफ सुथरा निं होई जाए। इसी असें पंज सत्त बारी धोंदे ही जाना ते धोई धाइयै फिर असें इसी, में ते इत्थै इसी मिक्सी च ग्राइंड करी लैना, थोह्ड़ा थोह्ड़ा पानी पाई पाइयै। पैह्लें पैह्लें लोक जेह्ड़े हे, सेवियां बनाने आह्ली जेह्ड़ी जंदरी होंदी ही, ओह्दे च बी करदे हे जां कुंडे डंडे च करदे हे। बड़ा टाइम लगदा होंदा हा। अजकल्ल ते सौखा कम्म ऐ, सखल्ला कम्म ऐ, घैंटा डेढ़ तुस लाओ ते खु'ल्ला तुस अपना तरखीरा बनाई लैओ। में इ'यां गै करी करियै चार छे बारी तरखीरा बनाई बनाइयै ते एह् डब्बा इक बड्डा पौडर भरियै रक्खी लैना सारे साल ताईं। इत्थै दिक्खो, में इसी कुट्टी कुट्टियै एह्दा दुद्ध कड्ढी लेआ ते कड्ढी कड्ढियै इक भांडे च पांदे गे ते पानी जेह्ड़ा ऐ ओह् आस्ता आस्ता नित्थरना शुरू होई जंदा ते जेह्ड़ा दुद्ध होंदा जेह्ड़ा, ओह् थल्लै बैठना शुरू होई जंदा। जिसलै अस उसी हत्थ लाइयै दिक्खने आं, दिक्खो हां, ते बिल्कुल इक लेयर जन जम्मी गेदी होंदी, इ'यां चिट्टा चिट्टा थुआढ़े हत्थै गी लग्गी जंदा। बस इ'यै साढ़ा तरखीरा ऐ। हून असें जिसलै सारा, जिन्नी थुआढ़ी कनक ही, उसी थोह्ड़ा थोह्ड़ा करियै जिसलै तुसें शैल करियै पीह् लेआ, पीह्ने दे बाद जिसलै तुस छाननी च इसी पुनी लैंदे ओ, ते इ'यां गै इसी घोलियै कुसै, जि'यां हून में एह्दे त्रांबड़ी च पाई लेआ, इसी असें नित्थरने आस्तै छोड़ी देना। पानी जि'यां नित्थरी जाए, दिक्खो ना, जि'यां जि'यां थोह्ड़ा थोह्ड़ा करियै निथारदे जाना पानी असें, ते थल्लै जेह्ड़ा पौडर रेही जाना। में इसी दो त्रै भांडें च बक्खरे बक्खरे च करी ओड़ना, कैंह् कि बड्डी त्रांबड़ी सुक्कने गी टाइम लगदा। जिसलै अस दो त्रै भांडें च करी ओड़ने ते तौले गै सुक्की जंदा। एह् में कोई 11:30, 12 बजे धुप्पा रक्खी दित्तियां हियां एह् दो त्रै थालियां ते इक त्रांबड़ी। एह् दिक्खो हां, साढ़ा तरखीरा बनियै त्यार होई गेदा। इसी में बर्फी दी शेप च, जिसलै थोह्ड़ा सुक्कना शुरू होई गेदा हा, ओह्दे कन्नै कड्ढना असान होई जंदा। ते बस, एह् बिल्कुल चिट्टा पौडर ऐ। जिसलै अस इसी घोलने आं, 1 मिंट च घुली जंदा एह्, ते एह् बनाना असान होई जंदा। साढ़े डुग्गर दे मते सारे लोकें दे अपने अपने रवाज न। किश लोक केह् करदे न कि इ'यै जेहा पौडर बनाइयै रक्खी ओड़दे, जि'यां आम पापड़ दे अस मंडे बगैरा बनाइयै रक्खने। कुड़ियां जिसलै रक्खड़ पुन्नेआ पर आंदियां हियां ते उ'नेंगी एह् पाइयै देई ओड़दे होंदे हे। आम पापड़, बड़ियां, मट्ठियां, एह् तरखीरे दा पौडर। जां कुछ लोक केह् करदे न, जि'यां हून नाग पंचमी आनी ऐ, नाग पंचमी पर इसी पौडर गी घोलियै एह्दा तरखीरा हलवा बनाई लैंदे हे जां एह्दी खीर बनाई लैंदे हे। ते फ्ही भगवान गी ओह्दा भोग लांदे। आखने दा मतलब एह् ऐ कि सारें दे अपने अपने रवाज न। किश लोक सौन म्हीने गै इसी बनांदे न ते प्रशाद लांदे न। तुस इसी कुसै बी तरीके कन्नै, जि'यां बी थुआढ़ा रवाज होए तां बी, अगर नेईं बी ऐ तां बी तुस इसी बनाइयै साल भर रक्खो होर बार बार बनाओ। खासकर स्याले दे दिनें ते लोक एह्दे च जिन्ना तरखीरा, ओह्दे कोला डबल देसी घ्यो ते मते सारे मेवे पाइयै ते एह्दा कड़ाह् बनाई लैंदे ते फ्ही सारे जने खंदे न। एह्दे जिन्नी ताकतवर चीज गै कोई निं ऐ। अगर कुसै दे शरीर गी कमजोरी ऐ ते ओह् लोक बच्चें गी, बड्डें गी खलांदे न। होर एह् बड़ा नरोआ होंदा। जिन्ना सौखा इसी बनाना ऐ, उन्ना गै सौखा खाना बी ऐ। इसी कोई चबाने दी लोड़ निं ऐ, इसी गर्म गर्म गै खलोंदा। जि'यां जि'यां तुस इसी मुहैं च पांदे जाओ, बस एह् घुलना शुरू होई जंदा। एह् दिक्खो हां, है ना, एह् जेह्ड़ा में 3.5, 4 किलो जेह्ड़ी कनक लेदी ही, ओह्दा साढ़ा एह् तरखीरा बनियै त्यार होई गेआ। बस इ'यां गै में थोह्ड़ा थोह्ड़ा कड्ढियै इसी डब्बे च पांदे जाना। एह् बिल्कुल सुक्की गेदा ऐ, इसी में पर फिर बी अजें दो धुप्पां होर लोआनियां, है ना। जेल्लै अस इसी हत्थ कन्नै इ'यां करियै दबाने आं, दिक्खो, बिल्कुल पौडर बनी जाना ऐ। इसी असें दो त्रै धुप्पां अजें होर लोआई लैनी, तां कि एह्दे च कोई नमी निं रेही जाए जां एह्दे खराब होने दा कोई चांस निं रेही जाए। आखने दा मतलब एह् ऐ कि साढ़े डुग्गर दे ऐसे सोआद हे होर एह् ताकतवर चीजां हियां जेह्ड़ियां लोक खंदे हे। पिज्जा बर्गरें कोला ते 1000 गुणा, में ते आखनी आं लक्खां गुणा जैदा अच्छियां ते नरोइयां चीजां हियां। लोक बनाई बनाई रखदे हे, अपने रिश्तेदारें गी, धियें ध्यानें गी दिंदे हे पाई पाइयै, ते घरें बी बनांदे हे। अदूं कोई मतियां चीजां होंदियां गै नेईं ही खाने गी, इ'यै सब कुछ हा। पर जो बी ऐ हा, सब कुछ ताज़ा हा होर नरा नरोआ हा, जेह्ड़ा सेह्तमंद रखदा हा इंसान गी। बच्चे बड्डे सारे बड़ी खुशी कन्नै खंदे हे। अज्ज बी जि'नें लोकें गी एह्दा सोआद पता ऐ, ओह् बार बार बनांदे न। कोशश करेओ इसी इक बारी जरूर बनाने दी। अजकल्ल ते कोई मती मेह्नत लगदी गै निं ऐ इसी बनाने गी। मिक्सी च तुसें ग्राइंड करना, छाननी कन्नै जां मलमल दे कपड़े कन्नै पुनी लैना, सारा ओह्दे च पाई लैना ते फ्ही उसी नथारी लैना। एह् जेह्ड़ियां तरखीरा ऐ, एह् पौडर जेह्ड़ा ऐ, एह् लोक उ'नें दिनें बनांदे जदूं बड़ी जैदा गर्मी होंदी ऐ, बरखां शुरू निं होई दियां होंदियां ते मृग सलाइयां होंदियां। मतलब सवेरे बी तुस रक्खो ते शामीं तक त्रांबड़ी जेह्ड़ी ऐ, जि'यां में तुहानू दस्सेआ, ओह् सुक्की जंदी ऐ। बनाएओ जरूर, सनाएओ कनेहा बनेआ। तुं'दा सारें दा मता मता हिरखी मल्हार।